ही ना पैबा रेली रेला भाई गदेला बाड़ा ई तो तू बड़ा बढ़िया कलो हो कि तनी सुना अरे या भाई गदेला ही बाड़ा ना अरे या भाई लवंडा बाड़ा ना साचे में या भाई लवंडा बाड़ा ना कि पटकब हो जाई बात तू ठंडा या भाई लवंडा बाड़ा ये देखिए हमारे गार्जियन महोदय बड़ा प्यार दुलार सम्मान मिलल यही तो प्यार दुलार आशीर्वाद है। एक बार आपका फोन जाता है तो मन का दिल एकदम गदगद हो जाला कि नहीं कोनो कारण है। कार्यक्रम आज करीब मन से मुलाकात ज़्यादा दिन से ना 2-3 महीना से हो लेकिन 2-3 महीना में कम से कम 7-8 कार्यक्रम गईली। एक बार ताली बजा के जितना जन बड़ा हमारे सूरजभान गुरु जी के लिए ताली बजा के स्वागत कर दीजिए आप लोग। अरे या भाई लवंडई बाड़ाना साचे में या भाई लवंडा बाड़ाना कि पटकब हो जाइबा तू ठंडा या भाई लवंडा बाड़ाना बनेला जौन पानी ढारेला अरे बड़का पंडा बनेला और खाला मुर्गी के अंडा बड़का पंडा बनेला। देखो रात भर को लड़ाई रहल सवेरे ये होला ये कुल प्यार दुलार ये होए के चाहे पूरा खींचत हो गाना बजाना अपने जगह ये तो मंच हो लेकिन प्यार मोहब्बत अपने जगह। अरे बड़का पंडा बनेला अरे बड़का पंडा बनेला खाला मुर्गी के अंडा बड़का पंडा बनेला। कलनो के देखबू डंडा तो भाग जेबू ई डंडा देखावत पहले बतावा यह उम्र में और कलन ह कि उड़ते चिड़ैया काहे मार बेईमान लेकिन है सुना कि अरे भाई गदेला ही बाड़ाना कि अबई गदेला बाड़ाना साचे में अबई गदेला ही बाड़ाना तब पटकब खेल ही लगबा खेला या भाई गदेला बाड़ाना। कलो ना कि तनी सौरी रगड़ा इनके हमारे गुरुजी की ओर से बड़ा सम्मान बड़ा प्यार दुलार रात भर सम्मान बड़ा यही तो प्यार है। कहें कि बहन कम रगड़ाइल बड़ो ना बहन और रगड़ाई हैं। अरे या भाई गदेला ही बाड़ाना साचे में या भाई गदेला बाड़ाना त तू का जन बारे